बैसाखू, अतका बेरा कइसे लगा दे बेटा? वहाँ सब्बो दुकान में घूम घूम के थक गेंव, कोई करा उरिद दार अउ बेसन नइ मिलिस हे, सब बेचा गे किहिस। अई, काली तोर बबा ह पितर आही बेटा, तेकर बर भजिया अउ बरा बनाबो कहत रहेन। ले त बाबू ला आन दे, कोमाखान जही त उरिद दार अउ बेसन मंगा डारबे। हव रे, बने कथस बेटा, तोर बाबू ला आन दे, तहन भेजबो ओला। बबा बर अउ काय काय बनाबे डोकरी दाई? तोर बबा हा कढ़ी अब्बड़ पसंद करे बेटा, कढ़ी घलो बनाबो काली। हाँ, अउ बबा हा खाय आही ना, त मैं बबा ल देखहूँ। अइसने नी आय बेटा, कौआ बन के आथे कथे, उही ला खवाबो। तैं काय डोकरी दाई, बबा के पसंद के सब ला बनाबे, अउ ओला कौआ ला खवा देबे? अई वइसने तो कहिथे बेटा, कौआ ला खवाबे, तहन पा जाथे किथे। मैं का कहत रहेंव डोकरी दाई? अई, काय बात चलत हे दुनों दादी नाती के? मैं ना दाई, आज गांव के तीनों दुकान गे रहेंव, कोई करा उरिद दार अउ बेसन नी मिलिस हे। त तोला कोन उरिद दार अउ बेसन लाने ल भेजे रहिस रे? इहाँ गांव के दुकान के उरिद दार अउ बेसन म होही, मैं शहर ले सब मंगा डरे हंव। डोकरी दाई तो मंगाइस हे, जा बेटा, उरिद दार अउ बेसन लानबे, अइसे किहिस। अई, ओतका झन आदमी मन आही, तेकर मन बर गांव के उरिद दार अउ बेसन ह होही? हव, ऊपर से 40-50 झन ला नेवता देवा हे, एक से एक आइटम बना के खवाना हे। मोर तबियत ह एक कन ठीक नी लागत हे बेटा, डॉक्टर करा एक कन देखवा दे रहते रे। अई, वो दिन तो 300 रुपया के देखवाए हन वो, अउ अभी देखवाए बर पैसा नी हे। काली के सामान लाने में एको पैसा नी बांचिस हे। कोन जनी बेटा, अउ कतका दिन जीहूं तो, एक घा डॉक्टर ला देखवा दे रहते रे, एक कनिक बने नी लागत हे। रहा ले लेव, एक दिन में कहीं नी हो जाय। काली पितर ला मानन देव, तहन परन दिन लेगही डॉक्टर करा। डोकरी दाई ला बने नी लागत हे दाई, बाबू ल बोल ना, डॉक्टर करा लेगही। अरे बेटा, तोर दाई बने कहत हे, एक दिन में कहीं नी होय। काली पितर के बहुत सारा तैयारी करना हे, ओकर बाद फिर डॉक्टर करा लेगहूं। हाँ, अउ सुनो, काली बहुत झन मेहमान आही पितर नेवता, कुरिया में खुसरे रहू चुपचाप, खेरेर खेरेर झन करहू। काय काय रांधहू दाई काली? बरा, भजिया, अरसा, सुहारी, बहुत अकन बनही, अउ तोर बबा के पसंद के घलो बनही बेटा। अतेक झन आदमी ला काबर बलाए हो बेटा, घरे घर के कर डारे रहतेव रे। तैं नइ जानस दाई, मोर कतका झन संग उठना बइठना हे, सब्बो घर महूं नेवता जाथों, त ओमन ला नेवता म नी बलाहूं का? दाई, अउ डोकरी दाई बर काय रांधबे? तोर डोकरी दाई के तबियत ह ठीक नी हे बेटा, ओकर बर अभी कहीं नी रांधन, खिचड़ी ल खाही। त डोकरी दाई के पसंद के कुछु नी बनाए? नहीं बेटा, तोर डोकरी दाई ला पितर थोरी मानत हन गा, तोर बबा के पितर मानत हन, त ओकर पसंद के बनही। हाँ, अउ सुन, तोरो संगवारी मन ला बलाए बर होही, त पितर के नेवता दे दे। हाँ, एक झन हे ना संगवारी, फेर ओकरो घर कालीच पितर मानत हे। मोला एक कनिक डॉक्टर करा लेग जाए रहतेस बेटा, तबियत जादा खराब होत हे कस लागत हे रे। हाँ, ले ना दाई, कालीच भर तो, परन दिन लेगहूं, यहाँ अब्बड़ अकन तैयारी करे बर हे पितर के। कढ़ी घलो रांधबे दाई काली? हव बेटा, रांधबो, तोर बबा ला कढ़ी बहुत पसंद रहिस हे। अच्छा, वो बबलू घर ला नेवते बर भुला गे हों यार, एक कनिक फोन लगा तो। हव, लगात हों, रुक। हेलो, हाँ, हेलो, बबलू के मम्मी, काली हमर घर पितर मानत हन या, त काली तुमन सब्बो झन आहू। हाँ, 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 आई। हाँ, हाँ, अब जानथस तो, जइसने सकबो वइसने बनाबो वो। हाँ, हाँ, नहीं, हाँ, हाँ, 40-50 झन हो जही। हाँ, हाँ, अब कइसे करबे, सबो झन ला तो नेवते बर लागथेच। हाँ, ले ठीक हे, हैं, त आहू काली। हाँ, ले ठीक हे, राखत हूँ। दाई, मोरो दोस्त घर ला लगा ना फोन। ले ना बेटा, एक कनिक बुले कस चल देबे अउ नेवता देके आ जाबे। हाँ दाई, अभी जाओं। हाँ, रुक ना, अउ काकर घर ला भुलाए हन, तेन ला सुरता करन दे, तहाँ जावत जावत उहू ला नेवता दे देबे। हाँ बाबू। बबलू घर एक, दो, तीन, चार। मोर बर एक गिलास पानी लान दे रहतेव का बेटा? एक कनिक रुक ना दाई, पूरा गिनती ला भुलवार देस। मोर नजर में तो सब्बो झन हो गे हे कस लागथे जी। महूं ला ओइसने लगत हे, काकरो घर नइ छूटे हे। तैं एक काम कर, तोर दोस्त घर ला नेवता दे के आ जाबे जा। तो सामान में कहीं कमी बेसी होही तेला एक बार देख ले रहतेव। अतका आदमी आवत हे, सामान कमी नइ पड़ना चाहिए। अरे सामान पर्याप्त हे, हमन ला बस ये तय करना हे कि काली का का चीज बनाना हे। हाँ, अब बरा अउ भजिया तो बनबेच करही, साथ में खीर पूड़ी घलो बन जही। हव, अउ मीठा में जलेबी घलो बनवा देबो। सलाद, अचार, पापड़, दू तीन ठन सब्जी तो रहिबेच करही, अउ टमाटर खट्टा घलो बनवा देबो। हाँ, ये ठीक रही। अब का हे, पितर ला एक बार मनाथन, धूमधाम से होना चाहिए, चाहे जतना भी खर्चा होय। हव जी, बने बने खवाए लगही, नहीं तो खवैया मन घलो गोठियाथे, सुने हो नहीं? नहीं, नहीं, कोई ला कहे सुने के मौका नहीं दन, पर्याप्त खवाबो सबो झन ला। हव ना, साल में एक बार तो खवाथन, चाहे कतको खर्चा होय, लेकिन गोठ नहीं सुने ल मिलना चाहिए। सुन ना दाई। हाँ, का होगे रे बैसाखू? काली बबा के पितर माने बा कतका खर्चा होवत हे दाई? अरे, तोर दाई ल काय पूछथस? 4-5 हजार खर्चा होवत हे। त बाबू, जेन ह नइ हे, चल बसे हे, तेकर बर अतका खर्चा होवत हे, अउ जेन हाबे तेकर बर? सुनत हस जी बैसाखू के बाबू, बैसाखू सही कहत हे जी। हमन तो ये बात ला भुलाइच गेन कि जेन ह चल दे हे, तेकर बर अतका खर्चा कर सकत हन, अउ जे हाबे, तेकर बर हमर तीर पैसा नइ होवत हे। हव बैसाखू के दाई, तैं सही कहत हस। हमन दुनिया ला दिखाए के चक्कर म जेन ह नइ हे, तेकर बर कतका खर्चा कर देथन, अउ जे हमर पास हावे, तेकर हमन ख्याल नइ रख सकन। बाबू, पितर तो काली मनाबो, अउ डोकरी दाई ला? तो डोकरी दाई ला आजे डॉक्टर करा लेके जाही बेटा तोर बाबू ह। तैं भले लइका हस, लेकिन हमर मन के आँखी खोल दे बेटा। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।